नमस्कार जना रही सतपाल कुमार श्रेष्ठ जी के। तो आज नमस्कार। आज के अखबार के सुर्खियां कहाँ बन रही है, कौन कौन खबर के लीड बनल को है और जनहित और जन सरकार में कौन कौन खबर आगे निकल रहे है? अभी मुख्य रूप से मुख्यमंत्री के जो प्रगति यात्रा चल रहे है और में मुजफ्फरपुर गेला हल, तो मुजफ्फरपुर के जे यात्रा है ओकरा में कुछ योजना सौगात वहाँ दिलथिन है 451 करोड़ के, ओरा अखबार प्रमुखता से लेलके है। और वहाँ महिला लोग उनका गुलदस्ता दे रहे है सब नया साल के अवसर पर। और उनका से पूछल गेलै कि राजद के साथ जेबहू तो फिर कहलथिन है, उन्हें गोपालगंज में भी बोललथिन है, फिर कहलथिन है कि दो बार गलती दो बार कैलिए है अब ना करबै ऐसन। तो कहलथिन कि महिला सब ला हम बड़ी काम कैलिए है अब आगे भी करबै। तब ई चलते नीतीश कुमार स्पष्ट कैलथिन, हालांकि कई रोज से तो बोल ना रहलथिन है लेकिन अब एक दो दिन से बोले लगलथिन है। तो ओरा प्रमुखता से अखबार लेलके है, खास के हिंदुस्तान अखबार उनकर फोटो के साथ छपल के है ई बात के कि वो प्रगति यात्रा पर जे गेलथिन तो ओकरा में कई गो विकास के योजना सब घोषित कैलथिन है। और अखबार वो कल जेल अधीक्षक पर जे छापेमारी होलै ईडी के, तब कई जगह जो है उनकर कलंक कथा सामने अले है, ओकरा में कई गो कंपनी उनकर फर्जी निकलले है जरा में निवेश कैले हथिन। और पूर्वी चंपारण में एनआईए के जे टीम है पीएफआई सदस्य के दब चल के है। तो टीम इंडिया के जे हाथ है, टीम इंडिया के हाथ से बॉर्डर गावस्कर ट्रॉफी फिसल गए है, चूँकि रोहित शर्मा के लेकर भी विवाद होले एरा भी अखबार प्रमुखता से छपल के है। और ठंड के खबर भी मने मोटा मोटी सेकंड लीड है अखबार के कि बिहार में और बढ़ेगी ठंड, तो ठंड के लेके भी लोग के सचेत रहे पड़ते। एरा में विमान ट्रेन पर भी असर पड़ रहे है, घना कोहरा के संभावना जतावल गए है। और मतदाता सूची में गड़बड़ी पर 100 गो पैक्स अध्यक्ष के नपे के बात है, क्योंकि अभी जो पैक्स के चुनाव होले ओरा में गड़बड़ मतदाता सूची सब बना दिल के है अपना जीते लागी, तब ओकरा में 100 गो पर कार्रवाई के चांस है। और बीपीएससी पीटी रद्द करावे के सुप्रीम कोर्ट में याचिका दायर हो गए है। सुप्रीम कोर्ट में जी ये कौन गेलथिन है सुप्रीम कोर्ट में? संगठन एगो संगठन के माध्यम से कैल गेले है, कोई नेता के नाम एरा में न है। Anand legal and forum trust नामक संस्था से करावल गेले है। कोई बैकिंग होता है, पप्पू यादव बोल रहा हल कि हम करम सुप्रीम कोर्ट में, तो हो सका है उनके माध्यम से कहल गए हो। और गंगा के प्रवाह के प्रभावित कर रहे है, माने जे अगल बगल जे सड़क गंगा के किनारे बन गए है कुछ गलत ढंग से, तो उस ओकर प्रवाह प्रमुखता से बताओ गंगा जी के साथ जे विकास के नाम पर ये ठीक है। हाँ, तो मेन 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 हाँ, तो जेपी गंगा पथ के किनारे जो होले है ना अस्थायी सड़क के निर्माण कुछ हो गए है, जैसे कि जब पनिया घटा है तो कुछ अस्थायी सड़क बन जाए है, तो वो डिस्टर्ब कर है बाद में पानी के प्रवाह के किनारे से दूर चल जाए है पानी। और एलिवेटेड बनावे के चाही, प्रॉपर सड़क बनावे के चाही, तो ओकर जो है मिट्टी तिट्टी दह तुह के जैसे तैसे गाद बन जाए और एकरा में डिस्चार्ज में भी कमी आ जाए पानी के, तो एकरा चलते गंगा के पर ध्यान देना चाहिए। खबर तो छपा है लेकिन एकरा पर काम कम हुआ है। और खबर है कि बिहार के 25 लाख बच्चे बोर्ड की तर्ज पर देंगे 5वीं और 8वीं की परीक्षा। अब 5वीं 8वीं भी बोर्ड हो जीते, माने घोषणा पहले हो गए है सरकार के। हाँ, तो एकरा पर जे है अब होते लागू हो गए। अकल सुशील मोदी के हले जयंती समारोह, तो ओरो में मुख्यमंत्री गेलथिन हल, तो उनकर नाम पर पार्क बनते ई घोषणा केलथिन है मुख्यमंत्री। ये 5वीं 8वीं के बोर्ड बनावे के तनी समझाऊ, माने एगो मैट्रिक के तो बोर्ड पहले से चल ही रहले है, तो बहुत पहले जे है बोर्ड परीक्षा होवा हले 5वीं और 8वीं में, तो एकरा से प्रतिभा के जे है वो बिल्कुल निखार होते कि बच्चा अगर 5वीं में कैसन पढ़ल कैसन पास कैलकै तब ओकरा आगे मिलते, न तो फिर नीचे रह जीते। हो रहे है का कि लगातार एके बार मैट्रिक के परीक्षा दे है, सब गड़बड़ हो जा है, ओकर प्रतिभा के सही से मूल्यांकन न हो पावा है। तो 2 बोर्ड पहले देवे पड़ते तो बच्चा पढ़ते ही चलते, 5वां में भी मन से पढ़ते, फिर 5वां के बाद 8वां के बोर्ड लागी और पढ़े पड़ते, और फिर 8वां के बाद फिर जो है 10वां लागी पढ़े पड़ते। तो खाली बिहार में इस तरह के व्यवस्था माने होती कि ना देश के अन्य राज्य में है इस तरह के? अब अन्य राज्य के तो बात अलग है, बिहार के घोषणा है, लोकल स्तर पर है, माने राज्य स्तर पर है। ओकरा से और बच्चा में जो का प्रतिभा है ओकरा पहचान करे में सुविधा होती है, यही। बिल्कुल बिल्कुल, बच्चा पढ़ते ऐसे है कि एक बार तैयारी करे है जाके 9वां 10वां में कि अब हमरा बोर्ड देवे के है, ओकर नीचे के बेस गड़बड़ा जा है। अब मान लिया 5वां में ठीक से ना पढ़ ली तो बहुत चीज की बात है जो नीचे के क्लास में रहे है, व्याकरण गड़बड़ा जा है, ओकर लिटरेचर गड़बड़ा जा है, संस्कृत भी ठीक से पढ़े पड़ते, हिंदी अंग्रेजी सब लिटरेचर ठीक से पढ़ते नीचे बच्चा तब पास करते, या ना तो फिर गड़बड़ा जीते। और कुछ दूसरो अखबार के सुर्खियां बता? हाँ, दूसरा अखबार भी है, जैसे दैनिक भास्कर जो है वो लेके है कि चित्रकूट में 80 एकड़ में 100 करोड़ की लागत से रामायण पार्क बन रहे है। भगवान राम के 151 फीट के प्रतिमा बनते चित्रकूट में, ये घोषणा है ये वहाँ के मध्य प्रदेश सरकार के। और दिल्ली के 10 साल बर्बाद करने वाले तिलमिलाए हुए हैं। नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जो हथिन से कहलथिन है, वहाँ चूंकि दिल्ली में चुनाव है तो लेके माने चल रहे है माने बयान एक दूसरा के विरुद्ध। और एक खबर और है गंगा से जुड़ल, गंगा में प्रदूषण रोकने को अब सीएनजी इंजन वाले बोट और क्रूज चलेंगे, आपूर्ति के लिए तैरता हुआ स्टेशन होगा। माने क्रूज को, क्रूज के तेल भरेला माने पर ये सीएनजी के जे गैस भरा है ओरा लागी तैरता हुआ स्टेशन रहते, ओकरा पर हुए भरवा लेते, ओरा कहीं जाए ना पड़ते भरेला। माने ये सब है, माने यहाँ बिहार के खबर है। वाराणसी में ऐसा होवा है, वाराणसी के तर्ज पर बनते यहाँ। और पटना सिविल कोर्ट के कर्मचारी के कलम बंद हड़ताल होते 16 जनवरी के। और ठंड के कारण 8वीं तक की कक्षाएं 11 जनवरी तक बंद रहते, माने एक का पहला से 8वां तक 11 जनवरी तक स्कूल ठंडा के लेके बंद कर देवल गए है। और अब अनीसाबाद से एम्स के बीच 7 किलोमीटर एलिवेटेड रोड पथ निर्माण विभाग बनैते, ऐसा घोषणा होले है। ये सब प्रमुखता से लेवल गए है खबर। आईजीआईएमएस की इमरजेंसी में अगले माह से 30 बेड आउ बढ़ जीते। और खनन खनन से जो गड्ढा बनल रोहतास में तो ओकरा देखे लागी ओकर अलग दृश्य, एक प्राकृतिक दृश्य बन गए है, ओकरा देखे लागी माने बड़ा कौतूहल है लोग में, माने पर्यटन के केंद्र बन गए वो खनन। जैसे वहां से जो पत्थर निकल रहे और ओकरा से जो गड्ढा बनल ओकर बहुत सुंदर दृश्य, ये बाईलाइन फोटो छपल है, माने एकरा प्रमुखता से पेज 1 पर दैनिक भास्कर लगे के है। एक खबर है TRI 4 में 80,000 से अधिक पदों पर भर्ती होगी, तो भर्ती के खबर है। TRI 1, 2, 3 में 2.81 लाख पदों पर निकली थी वैकेंसी, और एरा पर होते करीब 2.5 लाख के से अधिक अभ्यर्थी सफल होलथिन है एरा में। तो एरा में 80,000 से अधिक पदों पर भर्ती होते एरा में। एकर अगला परीक्षा फिर ले लीजिए। कोई खबर ना दिल के प्रशांत किशोर, प्रशांत किशोर के खबर तो अब अपडेट हो गई ना, एकरा में हलई गिरफ्तारी अब हो गई ना, प्रशांत किशोर के गिरफ्तारी के बाद रिहाई हो गई। प्रशांत किशोर के धरना के खबर एकरा में छपल है, तो अखबार छपला के बाद ही होले 3:45 बजे, अखबार तो छप जाए रात के, तो 3:45 बजे खबर छपल, गिरफ्तारी उनकर हो गलन गांधी मैदान से, उनका लेके चल गलन एम्स, एम्स में इलाज न करेलका तो उनका एने ओने गाड़ी पर घुमेलकन जब तक कोर्ट न खुल ले, आ कोर्ट खुल गई तो उनका 25,000 के मुचलका पर। दोनों अखबार के संपादकीय में का पर फोकस कइल गेले है? दोनों अखबार के संपादकीय में, हाँ संपादकीय जो है वो मौजूद मुद्दा पर है अखबार के। कौन का लिखलथिन, कौन लेखक हथिन, का लिखलथिन, थोड़ा सा प्रकाश डालू। हाँ एकरा पर प्रकाश डाले ही, एकरा पर प्रकाश डाले ही। दरअसल इतना समस्या है देश में कि अखबार भी जे है ना वो बेचारा अकबका जा है। अब देखू उत्तर प्रदेश और हरियाणा महाराष्ट्र में जो डीजल गाड़ी बैन होलै सब पटना रुखे आ गए है। अब सोचू कि यहाँ के का हाल होते। अच्छा, हाँ सोचू डीजल गाड़ी सब यहाँ आ गए है। दोहरा से प्रदूषण बढ़े के और संभावना बढ़ गेलो, बहुत बहुत आशंका बहुत हो गई प्रदूषण के। प्रदूषण खाली होबे करते। अभी सब राज्य में बंद हो गए डीजल गाड़ी, और सब जो है पुरान गाड़ी पटना बिहार में आ रहे है, एने ओने फैल जीते सगरो प्रदूषण। माने क्या है पैसा कम में वो मिल जाए वाहन का वो, हाँ सस्ता में मिल जाए, सस्ता में मिल जाए। आज दैनिक भास्कर के संपादकीय पेज पर है स्वामी मुकुंदानंद के आध्यात्मिक गुरु हथिन, एकाग्र होंगे तो सफलता मिलना तय है। माने आज धार्मिक खबर है और एकर संपादकीय है, एडिटोरियल है, खुशी की गाइड पॉजिटिविटी तनाव प्रबंधन में कारगर है। मुख्य रूप से यही है। और कैसे कारगर है बताओ तनी, कैसे कारगर है? तो पॉजिटिविटी जैसे कोई चीज के सकारात्मक सोचबहू तो कारगर तो रहबे न करता है। अब कोई चीज में पहले ही मान लेबू कि ना हमरा तो अब ना काम होगा, तब तो हमरा नौकरी ना होगा, तब हम काहे ला पढ़ूं, लेकिन लगल रहले लोग तो हो जाए कोई भी समा काम में। अब जैसे कि बुखार लगल अब तो हमरा जो है बुखार लग गया, अब कैसे ठीक होगा, तो मान के चलना चाहिए कि नहीं ठीक होते, इलाज होते तो ठीक होते। सकारात्मक सोच होना चाहिए कोई काम में, कोई भी चीज में। तो ई चलते आओ मुजफ्फरपुर में रिंग रोड बनते, ये भी मुख्यमंत्री जो गेलथिन ना मुजफ्फरपुर, तो ई खबर है कि रिंग रोड बनते, जैसे पटना में बन रहे है, कुछ बनल है कि जाम से मुक्ति मिलते। हिंदुस्तान अखबार के जे एक संपादकीय है वो नया चीनी वायरस पर लिखल के है। एगो बच्चा के वायरस अले है चीन में HMPV, तो वो वायरस के आशंका देश में न फैले ई लेके जागरूकता लगी। ई संक्रमण वगैरह फैल रहे है जने तने, ई कोरोना भी चीने से फैले है, नया एगो बीमारी लेके है। और एकरा में जे स्तंभ है वो आलोक जोशी के है, हर बार गलत नहीं होता रुपये का गिरना, मतलब जे रुपया गिर जा है, चांदी चमका सोना लुढ़का, ओकर बाद रुपया जे लुढ़क जा है डॉलर और पाउंड के अनुपात में, तो इनकर कहना है कि हर बार गलत नहीं होता है रुपये का गिरना, किसी दूसरी मुद्रा के मुकाबले रुपये का कमजोर होना हमेशा नुकसानदेह नहीं होता। विश्व व्यापार के हिसाब से कई बार अपनी मुद्रा का सस्ता होना बेहद फायदेमंद साबित होता है। बाबू बताओ कि कोरोना ऐसा कोई आशंका व्यक्त कइल गेले है, लिखलथिन है का कि कोई मने देश में कैसे खतरा है, राज्य में कैसे सावधानी बरते के चाहिए, सब कुछ है सलाह मशविरा? अभी एने आवे, अभी एने ना आवे वाला है। जैसे चिंता के बात तो होले कि हुआ शुरू होले है तो कहीं आवे न, तो ई चलते एकर जो नाम है ना ह्यूमन मेटा न्यूमो वायरस नाम का यह वायरस श्वसन तंत्र पर हमला करता है। शुरू में फ्लू जैसा लक्षण दिखते हैं और किसी किसी मरीज की स्थिति नाजुक हो जाती है, लेकिन अभी इन्हें नहीं गया, अभी नहीं है। कोची होली बता दो तनी, स्वतंत्र रंग मने स्वतंत्र रंग पर हमला मने ना ना श्वसन तंत्र। अच्छा, श्वसन तंत्र माने सांस लेवे वाला तंत्र पर, सांस जो ले है ना, हाँ, तो श्वसन तंत्र पर हमला मैंने कहा है। तो वो तो बीमारी वही हले कोरोना भी ना, नाके से जा हले और हमें मास्क लगावे पड़ा हले, तो इसने बीमारी एगो अले है, बच्चा पर ज्यादा असर होगा है। और एक आलेख है क्षमा शर्मा के, काश अपने बुजुर्गों को हम काम लायक समझ पाते। तो ये सब स्तंभ है अखबार में, अपन अपन राज्य में, अपन भाषा में और खास करके मगध में ये सब, हालांकि देश दुनिया की व्यापी समस्या हो गई बुजुर्गों के प्रति हम सबके बड़ी मने जवाबदेही खत्म होते जा रहे है। तो तनी एकरा पर बोल करके हम सब बातचीत खत्म करबई। तो तनी बताओ कि आखिर मने इतना समय खराब हो गए है, ठीक है पूंजीवादी युग में देश में करीब 10 करोड़ ऐसा बुजुर्ग है कि जे मने स्वस्थ और सक्षम होते हुए भी निष्क्रिय जीवन की ओर धकेल देल जा है ओकरा, माने साइकोलॉजिकली ओकरा डिमोरलाइज करके, जैसे खाली ओकरा जरी सा पुचकार देबहू, पूछ लेबहू हालचाल कैसन हो अपन माए बाबूजी के, तो उतने में वो सब तरोताजा है। और बाल बच्चा के अपन ऐस मौज से फुर्सते न है कि माई बाप के थोड़ा भी समय दे। तो ई सब चलते मानसिक रूप से एकरा बताऊ, एकरा बाद हम सब बात खत्म करी। काहे ई हो रहले है? एकरा में कौन चीज देख रहलू है, कौन चीज के कमी हो गले है? बच्चा इतना स्वार्थी लालची कैसे होते जा रहे है? सामाजिक जे परिवेश है ना ओकर असर होले है, आइसोलेशन हो गले, जैसे कि वो अपने में आत्म केंद्रित हो गले। ओकरा ई न समझ में आ रहा है कि कल माई बाप ही हमरा पालक है, हमरा जो है खाली अपन बच्चा के न देखना है, माई बाप के भी देखना है। एक माई बाप कई बाल बच्चा के पाले है और कई बाल बच्चा मिल के एक माई बाप के न देखा है। कुछ ओदाबादी भी होवा है, जैसे कई गो भाई है कई गो, तो ओरा होवा है कि ऊ न देखा है तो हम काहे देखूं। हालांकि ऐसा न होना चाहिए, आपस में मिलजुल के सब बढ़िया से रख रखाव करना चाहिए। माता पिता के कदर तो जरूर करना चाहिए, ओकर आयु बढ़ जीते। अब माई बाप के रहे से बहुत सहूलियत होगा है, तोरा बाल बच्चा हो तो ओकरा पाले में सहूलियत है, ओकरा देखे वाला एगो घर में रहा है। लोग साथे न रखेला चाहा है, अपना काम आदमी के खाना बनावे पड़े, अपना अपना औरत मर्दाना अपन बाल बच्चा, बस इतने में लोग सिमटल है। तो ये सब गलत धारणा है। पहले सम्मिलित परिवार रहा है तो लोग सब साथे रहा है, सबके देखभाल होवा है। तो ये सब दिक्कत है अभी, इस सब पर जरूर ध्यान देवे के जरूरत है। समाज के ये सब थोड़े आगे सोचना चाहिए कि मने आदमी रिटायर हो गए, ओकर आमदनी घट गई तो ओकरा देखना कम है, पेंशन न रहे ओकर पेंशन छीन ले है या ओकरा जो है सही से दवा उपचार न करावे है तो और बीमार हो जाए साइकोलॉजिकली। तो ये सब पर थोड़ा समाज के एक दूसरा के एकरा पर सेमिनार होना चाहिए। एकरा पर आपस में गांव मोहल्ला में उठे बैठे के पहले जब माहौल हलै तो लोग लाजे लिहाजे भी ऐसा चाह के भी न कर हलै। अब तो केरो से केरो मतलब न है, तो अपना घर में तू का कर रहा है का पता है कि तू बाबूजी के मार रहल हुआ कि दुलार रहल हुआ। जाते जाते वो छोटा को सवाल कर रही हो कि आजकल के अपन भाषा से बड़ी दूर होते जा रहे हैं नई पीढ़ी है टोटल। हाँ, एडवांस बने के चक्कर में, एडवांस बने के चक्कर में कि हम हिंदी भाषा के लेकर के बोल दो अपनी भाषा संस्कृति निज भाषा उन्नति है कहलथिन भारतेंदु हरिश्चंद्र की अपनी भाषा में ही उन्नति तरक्की संभव है। तो अपनी भाषा मगही के लेकर के कैसे का कल जा सका है, तनी दो चार लाइन बोल दो ताकि नहीं। जैसे देखो जैसे अपन भाषा जो मातृभाषा है, मातृभाषा आँख है, आ तू जो भाषा बोले हो अंग्रेजी या खड़ी हिंदी वो चश्मा है, तो आँखें जब ठीक ना रहतो तो कौची तू चश्मा लगेबा। तो ई समझे के बात है कि जब मातृभाषा है ओकर विस्तार तू ना होवे दे रहलू, अपन बाल बच्चा के मातृभाषा में बातचीत ना करहु, ओरा कहू अंग्रेजी में बोले, ओकरा कहू खड़ी हिंदी में बोले। अब तो खड़ी हिंदी के जगह अंग्रेजी में ओरा कहू कि पौटी जाए। अरे ओकरा अपन भाषा बेसिक सिखाहू, बाकी तो उ सीखिए जैते टाइम पर, स्कूल जा है या ऐसे ओरा दोनों बात सिखाहू कि मातृभाषा हमारी है, ऐसे बोलना है, जे न ई भाषा जाना है ओकरा से ई भाषा में बात करना है। अब देखू दोसर प्रदेश में मराठी में देखू ओकर सारा जे है कोर्ट के जजमेंट मराठी में होवा है, गुजराती में गुजराती में होवा है, कन्नड़ में होवा है, तमिल में होवा है। अब बिहार के कोई अपन भाषे न है, मगही वाला मगपट गाँवों में मगही न बोलेला चाहा है, बुझा है कि हमार प्रतिष्ठा गिर रहा है। एरा से बढ़िया तो भोजपुरी वाला है कि कम से कम भोजपुरी बोला है, जे ज्यादा बोले वाला लोग है भोजपुरी। तो क्षेत्रीय भाषा के बढ़ावा मिलना चाहिए और आपस में संवाद अपन भाषा में ज्यादा लोग समझ में आवे। बहुत शब्द विलुप्त होते जा रहे हैं, उस शब्द के अर्थ न लोग समझे है कि का बोल रहा है घरे में आदमी। जे मान लिया पहले के जनरेशन के आदमी है वो अगर बोला है कि चीज ले आवा ताखा पर रख दा, ताखे न बुझ रहा है कि ताखा केरा का है, वो अलमारी बुझा है, वो ड्रॉवर बुझा है। तो ई ओरा समझावे पड़ते, विलुप्त होत भाषा के अपन बाल कैरी फॉरवर्ड ना हो रहा है। जैसे कि तू अपन अगला जनरेशन के न बतेबू तो वो अगला के फिर कैसे बतेते। तो एकर जो है विस्तार होते धीरे धीरे अपन घर में अंदर, घर के अंदर कम से कम बोलचाल में रहू और दोसर अपन इलाका के आदमी से अपन क्षेत्रीय भाषा में बात करहो, तब एकर विस्तार होते। तो बातचीत लगी बहुत बहुत आभार, बहुत बढ़िया बढ़िया बात बतेलू, अखबार की सुर्खियों के साथ देश दुनिया के खबर भी और कोरोना के भी एक आशंका जतेलू कि कहीं बच्चों में आ रही है कहीं ना कहीं ओकर वायरस, माने कोरोना ना है माने ओकरे नियर दोसर वायरस है, चीनी दोसर वायरस है, एकर नाम है HMPV। ह्यूमन मेटा न्यूमो वायरस। जितना संभव तो है बच्चे के बचाव के जरूरत है, बच्चा के खासकर बचावे के जरूरत है। तो फिर से हाँ हम सब बातचीत करबै हाँ मगही मगही मशाल न्यूज चैनल पर। अपने के बहुत हाँ बहुत बधाई और ये का का नहीं प्रणाम जना रही है। नहीं, ठीक है होता, ठीक ठीक। हाँ।